इतलात खाते मटियारी के सीनियर असिस्टेंट सईद अहमद शेख सां डायरेक्टर हैदराबाद इरशाद अली चांडियो के नारवा सलूक ख़िलाफ़ इंफॉर्मेशन खाते हैदराबाद डिवीज़न के मुलाज़मन पारां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो आहे। मुज़ाहिरो कंदड़ इतलात खाते के मुलाज़मन सईद अहमद शेख ऐं ॿियनि जो चवणु आहे त कंहिं बि सरकारी कम सांगे डायरेक्टर इंफॉर्मेशन हैदराबाद जे ऑफिस वञूं था त मुलाज़मन खे ॾिसी डायरेक्टर हैदराबाद इरशाद अली चांडियो जो ब्लड प्रेशर हद खां वधी वञे थो ऐं हू बिना कंहिं सबब जे मुलाज़मन सां बद इख़लाक़ी करे नाज़ेबा लफ़्ज़ इस्तेमाल करे थो जेको इंतिहाई गैर इख़लाक़ी ऐं किरियल अमल आहे। हुननि चयो त डायरेक्टर इंफॉर्मेशन हैदराबाद इरशाद अली चांडियो मटियारी ज़िले इंफॉर्मेशन खाते जे सीनियर असिस्टेंट सईद शेख खे बिना कंहिं ॾोह जे धिक्का ॾेई ऑफिस खां ॿाहिरि कढी छॾियो ऐं साणुसि बद इख़लाक़ी कंदे गैर इख़लाक़ी ॿोली इस्तेमाल कई जंहिं जी सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत करियूं था। अहिड़े खुदे अमल ख़िलाफ़ हैदराबाद ऑफिस जे समूरे अमले एहतजाजनि तौरु ऑफिस खां ॿाहिरि निकिरी एहतजाज कंदे डायरेक्टर जी रवैये ख़िलाफ़ मज़कूरा मुलाज़िम खां माफ़ी वठण जो मुतालबो कयो आहे। वधीक ख़बरुं ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची